हेलो गाइज, आप लोग कैसे हैं। मैं उम्मीद करती हूँ आप लोग अच्छे होंगे, मैं भी अच्छी हूँ। तो गाइज अब आ गया होली, अगला सोमवार का होली है। आज से एक हफ्ता बाकी है होली। तो उसी के उपलक्ष्य में हम एक होली गाने जा रहे हैं। आप लोग प्यार दुलार आशीर्वाद बनाए रखिएगा। तो फाइनली मैं सुनाती हूँ आप लोग को। कमन गजड़िया गांजा दी हाले हो, हमर बाबा बउरइले। कमन गजड़िया गांजा दिहले हो, भोले बाबा बउरइले। बाबा बउरइले हो, सुहागरा में गइले। बाबा बउरइले, सुहागरा में गइले। अरे बाबा हंसनाथ जी कहइले हो, हमारे बाबा बउरइले। अरे बाबा हंसनाथ जी कहइले हो, हमारे बाबा बउरइले। कमन गजड़िया गाजा दिहले हो, हमारे बाबा बउरइले। एइजा से बाबा हो, बनारस में गइले। एहिजा से बाबा हो, बनारस में गइले। अरे बाबा विश्वनाथ जी कहइले हो, बाबा विश्वनाथ जी कहइले हो, भोले बाबा बउरइले। कमन गजड़िया गांजा दिहलसी हो, भोले बाबा बउरइले। अरे कमन गजड़िया गांजा दिहलसी हो, भोले बाबा बउरइले। एहिजा से बाबा हो, डिगेश्वर नाथ जी गइले। एहिजा से बाबा हो, डिगेश्वर नाथ जी गइले। बाबा डिरगेश्वर कहइले हो, अरे बाबा डिरगेश्वर कहइले हो, भोले बाबा बउरइले। अरे कमन गजरिया गांजा दिहलसी हो, भोले बाबा बउरइले।